जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। त आज हरे संगवारी हो नवरात्रि, चैत्र नवरात्रि के पहला दिन हरे, अउ साथ ही साथ हिंदू नववर्ष के प्रारंभ हवे। जैसे कि संगवारी हो, नवा साल तो हमन ह जनवरी में ही मना लेथन, 1 जनवरी से, पर हिंदू में नवा साल आज के दिन से ही माने जाथे, मतलब आज के दिन से ही हमर नवा साल के शुरुआत होथे। त जम्मो संगवारी मन ला, जम्मो भाई बहिनी मन ला, जम्मो मोर सब्सक्राइबर मन ला नवा साल के बहुत बहुत शुभकामना, ढेर सारी शुभकामना। त संगवारी हो, आज के रूटीन का का रहिस हवे, आप मन ला वीडियो में देखे ल मिलही। एकर बर अपन वीडियो में आखिरी तक के बने रहो। बहुत रिक्वेस्ट आत रहिस कि दीदी अपन डेली रूटीन वीडियो तेहा नइ डालत हस, ऐसे कहिके। त आज मैं आप मन ला पूरा दिखाहूँ। नवरात्रि के दिन सुबह मोर ऐसे होथे संगवारी हो। सुबह से तो काम में वैसे आज व्यस्त रहे हूँ, नहा धो के अभी मैं पूजा पाठ करे हूँ। त का का करे हूँ, सब चीज़ आप मन ला देखे ल मिलही। त चलो आप मन ह लग जाओ मोर वीडियो में, आखिरी तक के बने रहो। अउ आप मन ला दिखाता हूँ कि आज सुबह से मैं का का करे हूँ तेला। त संगवारी हो, सुबह सुबह के बेरा हरे अउ आज हमन धरथन आमा के चटनी। फिकर मत करो, ये वाले व्लॉग में आप मन ला आमा के चटनी के वीडियो नहीं मिले, एकर अलग से वीडियो बनाहूँ संगवारी हो। काबर कि आज के व्लॉग हरे नवरात्रि के पहला दिन, त ए दिन जे जे चीज़ होथे ओला छोटे छोटे से क्लिप आप मन ला दिखाना मोर फर्ज है। त सुबह सुबह काव्या के पापा ह लग गए हे, तकरीबन 7:30-8 बजत होही। अउ आमा ला पहिली बढ़िया से धोइस हे, उहीच करिस हे, अउ ओकर बाद पानी में डुबा के रख दिस बहुत समय ला। धो के ओकर ऊपर ऊपर के ला देख सकथो आप मन ह, डंठल वाले भाग ला काटे हे, अउ रात को ही काट दे रिस ओला। अउ ओकर बाद सुबह कन एला काटत हे। ये सब काम बर वैसे मोला चिल्लाथे, काबर कि मैं थोड़ा से जल्दी जल्दी कर देथव अउ हाथ पर कटे के डर रहिथे, तेकर सेती। त ओ कथे, "मेंह काटत हव, ते बाकी के तैयारी कर," अइसे कहिके। त संगवारी हो, काव्या के पापा ह आमा ला काटिस हे अउ काटत हवे अभी भी, अउ मैं एती बनात हव नाश्ता। नाश्ता में आज बनात हव हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध चाउर पिसान के भजिया। त चाउर पिसान के भजिया बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एमे आप मन ह मिर्ची, प्याज, धनिया के इस्तेमाल कर सकथव। मोर लइका मन ह अइसने पसंद करथे, तेकर सेती मैं ह अइसने बनात हव। अउ एती बन जाथे संगवारी हो, अउ लेग लेग के खावत जाथे सब्जी। पहिली अउ बन गे रिहिस ते सब्जी में। एकर बाद मैं अधिकतर ना कोई भी ऐसे तेलहा चीज़ बनात हव, त आखिरी में कढ़ी जरूर बनात हव। त वीडियो ला स्किप बिल्कुल मत करो, आखिरी तक देखो आप मन ह, काबर कि आप मन ला ना कढ़ी के वीडियो घलोक मिलही, अभी कढ़ी के रेसिपी मिलही आप मन ला। त ए देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा हमला नइ तलना हे, काबर कि चाउर पिसान के भजिया ह ना थोड़ा सा सफ़ेद होच दिखथे, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एमे मैं ह आटा में पानी मिला हव, नमक मिला हव अउ एक चुटकी सोडा मिला हव, बस। अउ घोल तैयार करे हव, अउ एकर बाद एकर भजिया मैं ह बनात हव। छोटे छोटे से डालबे संगवारी हो, बहुत बड़े बड़े हो जथे, फूल जथे। अउ ये देखो, अइसने मैं ह सबो भजिया ला बना लुहूँ। ओकर बाद मैं ह आप मन ला कढ़ी के, आज मैं ह बनाहूँ बेसन के डुबकी कढ़ी। अउ ओकर वीडियो पहिली ही मोर चैनल में हवे संगवारी हो, 50,000 से ऊपर व्यू मिले हे। अउ बेसन के डुबकी कढ़ी के अउ उरिद दाल के डुबकी कढ़ी के, दोनों के कढ़ी के वीडियो मोर चैनल में हवय। अगर आप मन देखना चाहो तो जाके जरूर चेक कर लो। त देखियो, आप मन ला मैं डाल के घलोक दिखा दूँ, नान नान डाले हव, कइसे मस्त फूल के बड़े बड़े हो जात हे। अउ आप मन ह कथव ना, "दीदी, तेहा चूल्हा कोती ल दिखात हस, अपन ए किचन ला नइ दिखास," अइसे कहिके, "अब्बड़ दिन हो गे," अइसे कहिके। त देख लो संगवारी हो, आज ये वीडियो में आप मन ला पूरा किचन के दर्शन जरूर से होही, त आखिरी तक के बने रहो तेकर बर। त कढ़ाई में से तेल ला निकाल दे हव संगवारी हो, जतका जरूरत हे कढ़ी बर, वतका ले हव। ओमे डाले हव जीरा, जीरा ह चटक गे ना, वइसने एक ठन लाल खड़ा मिर्चा डाले हव। अउ आप मन के कंप्लेन रहिथे कि दीदी, ते मिर्चा अब्बड़ डालथस, अइसे कहिके। त संगवारी हो, मोर घर जो मिर्चा आथे ना, कलर अच्छा रहिथे, ज़्यादा चुरचुर नइ राहय। त ए लाल मिर्ची जो हे ना, वो चुरचुर नइ संगवारी हो, त एमे मैं डाल दे हव पाँच से छः हरी मिर्ची ला दो दो टुकड़ा करके। अउ एला बढ़िया से ए भुंजान देना हे। देख सकथो आप मन ह, ऊपर में सफ़ेद सफ़ेद हो गे ना, वइसने मैं डाल दूँ एक ठन प्याज। अउ हमर यहाँ अभी चलत हे लॉकडाउन संगवारी हो, त थोड़ा बहुत दिक्कत होथे अउ साग भाजी के, त अभी पता नहीं आप मन ला कौन कौन से रेसिपी मिलही। देखो आप मन ह, वैसे आमा के चटनी के, ये सब के रेसिपी त अभी मिलही। अउ जो मन आप मन फरमाइश करत हव, देखथव अगर मिल जाही त जरूर से डालहूँ वो सब भी। त ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से हमला भूंज लेना हे। अउ मैं ना कढ़ी में प्याज ला बहुत ज़्यादा नहीं भूंजव, हल्का कच्चा भर रहिथे ना, त मोला अच्छा लगथे। अउ आप मन ला जइसे पसंद हे, आप मन भूंज सकथव। त मैं ह बनात हव आज मही के कढ़ी। त देखो संगवारी हो, प्याज ला भूंजत भूंजत 1 मिनट हो गे। अउ एकर बाद मैं ह बेसन में नमक डाले हव अउ एकर घोल तैयार कर लेथव, मतलब गाढ़ा घोल। एमे डालबो हमन ह डुबकी तेकर सेती। अउ इही करा मैं ह नमक डाल दे हव प्याज में, अउ हल्दी डाल देना हे कलर बर। अउ एकर बाद थोड़ा सा लाल मिर्ची पाउडर, आप मन ह अपन हिसाब से मिर्ची कम ज़्यादा कर लो। त एला डाले के बाद अउ भूंज देना संगवारी हो 2 मिनट के आसपास, ताकि हमर प्याज के कच्चापन चल दे अउ प्याज ह भुंजा जाए। अउ मोर एक संग अब्बड़ अकन काम होवत रहिथे संगवारी हो, जइसे कि मैं ह एती खाना भी बनात हौं, एती बर्तन भी मांज देत हौं, अइसे तभे होथे मोर काम ह। काबर कि आप मन ला पता है, मैं यूट्यूबर हौं अउ मोर यूट्यूब के भी बहुत सारा काम रहिथे, आप मन के मैसेज के रिप्लाई करना होथे। त ए देखो संगवारी हो, मसाला ह जइसे भुंजा जाही ना, हम एम डाल देबो मही ला। त ए मही बहुत ज़्यादा खट्टा हो गे रहिसे, त मैं थोड़किन ही डाले हौं अउ मैं डाल दूहूँ एमे पानी। अउ काव्या अउ बाबू ला खट्टा वाले साग अतेक पसंद हे, पूछो मत, बहुत ज़्यादा। रोज देहू ना त रोज नहीं, नहीं कहाय, त सर्दी खांसी लग जाथे कहिके मैं ह ज़्यादा देव नहीं, पर बहुत पसंद हे। सुबह से लगे हे, "मम्मी सफ़ेद वाला भजिया बना दे अउ कढ़ी बना दे," अइसे कहिके। सफ़ेद वाला भजिया, चाउर पिसान के भजिया ल कथे मोर लइका मन ह, अउ कढ़ी इही वाले पसंद हे मोला, फर वाले कढ़ी, अइसे कहिके। त ए देखो संगवारी हो, एला बढ़िया से डबकन देबो। अउ जइसे हमर कढ़ी बढ़िया से डबकही ना, डबकत रही, उही में हमला डालना है डुबकी ला, यानी कि बेसन के भजिया आप मन ह कहि सकथव, बिना तले वाले भजिया। त ए देखो, किनारे से डबकना चालू हो गे। अब जिही का डबकत ना, उहीच का डालना रहिथे संगवारी हो, ताकि ये बढ़िया से पक जाए। अउ ए देखो, नान नान ही डालहूँ, ओहा फूल के एकदम बड़े बड़े हो जाथे। त आप मन ह कहात रहो ना, "दीदी तोर डेली रूटीन अब्बड़ दिन हो गे नहीं डालत हस, डेली रूटीन के वीडियो डाले कर, अच्छा लगथे बीच बीच में," अइसे कहिके। त आज के दिन जो कुछ भी होइस हे, आप मन ला जरूर से दिखाहूँ आखिरी तक के। अउ अगर वीडियो पसंद आथे त ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर करो संगवारी हो, काबर कि आप मन लाइक करे बर भुला जाथव। अउ सबो डुबकी ला डाले के बाद में मैं थोड़ा से पानी में घोल ले हौं बेसन बचे रिहिस तेला, अउ वहू ला डाल दे हौं, अउ एकर से गाढ़ा हो जही कढ़ी हमर। अउ ये देखो संगवारी हो, एला कम से कम 5-10 मिनट अच्छा से खौला लेना है, काबर कि कढ़ी जतका डबकथे ना, ओकर स्वाद ओतका बढ़िया आथे। त ये देखो संगवारी हो, संगे संग में मैं ह गिरे तहू ला थोड़ा सा मार देथौं लगे हाथ, काबर कि सुखा जथे ना, तहन घसे बर अब्बड़ दिक्कत होथे गैस में, तेकर सेती। त हरा धनिया के पत्ती तो नइ रहिस संगवारी हो, त नइ डाले हौं, नहीं ते हरा धनिया के पत्ती आप मन ह डाल दो, एकदम बढ़िया लागथे देखे में। अउ ए करा मोर कढ़िया बन के हो गे तैयार। अब मैं जात हौं झाड़ू पोछा करे बर। त झाड़ू पोछा के वीडियो मैं आप मन ला नइ दिखाऊँ, काबर कि मैं नाइटी में करत हौं ना काम अभी, तेकर सेती नाइटी में मोला अच्छा नइ लगे संगवारी हो, काबर कि सब जग जाथे वीडियो ह, तेकर सेती। त मैं आप मन से मिलथौं सीधा नहाए खोरे के बाद में। अउ आज हवे नवरात्रि के पहला दिन, त पूजा घलोक करबो। त ए करा संगवारी हो, मैं नहा खोर के आ गे हौं। अउ आज सुबह से अब्बड़ अकन काम रहिस हे, जइसे कि आमा काटना हे, आमा के गोही मन ला मैं निकालत रहे हौं, पतिदेव काटत रहिस हे, त कपड़ा वपड़ा साइड में आप मन ला दिखत होही, त ए ह बिल्कुल भी नहीं मुड़ा हे। तभी मैं दिया बाती कर देथौं, ओकर बाद ए सब काम ला देखहूँ, अगर समय होही त करहूँ, नहीं त फिर नहीं कर पाऊँ। दोपहर के 2:30 अउ मैं आ गे हौं मोर रसोई घर म जूस बनाए बर। काव्या ह बिकट कहाथे कि मम्मी जूस बना दे कहिके, त मैं ह तरबूज के जूस बनात हौं। त चलो आप मन ला भी दिखा देथौं, सोचे हौं काबर कि ब्लॉग के साथ साथ कुछ कुछ होना चाहिए, तब आप मन ला भी मजा आही अइसे कहिके। त एकर बर मैं ह देखो आप मन ह कलिंदर ला काट ले हौं अउ मतलब गुदा ल निकाल ले हौं, छिलका ल अलग कर ले हौं। त चलो एकर जूस मैं कइसे बनात हौं आप मन ला दिखात हौं। त ए देखो संगवारी हो, ए करा मैं ह काट काट के डाल देथौं मिक्सी के जार म। अउ जूस ला मिक्सी के जार में ही आप मन ह बना सकथव, या अइसे भी आप मन ह बनाना चाहो ना, त एक काम कर सकथव, नान नान टुकड़ा काट के ओला हाथ में मसल मसल के आप मन ह बना सकथव अउ छान सकथव। ए करा मैं ह बड़े वाला जार ले हौं, जेमे मैं ह सबो कलिंदर ला जतका मोला चाहिए ओतका ला काट ले हौं। एमे आवश्यकता अनुसार हम ह शक्कर डालबो, काबर कि थोड़ा सा मीठा कम हे कलिंदर के। अगर बहुत ज़्यादा मीठा रहिथे ना, तो हम शक्कर डाले के जरूरत नहीं पड़े। त 4 चम्मच के आसपास में शक्कर डाले हौं। अउ शक्कर डाले के बाद में एमे चाट मसाला डाल देव, काली मिर्च डाल देव। त एला आप मन ह ऊपर से भी डाल सकथव, जइसे कि छाने के बाद में। मैं अइसने में डाल दे हौं, काबर कि लइका मन थोड़ा सा घुल जाथे त पसंद करथे अइसे कहिके। त ए करा मैं ह डाल देथौं अउ बढ़िया से ढक्कन लगा के एला मैं ह पीस लेथौं। त ए देखो संगवारी हो, मैं ह पीस लेथौं। एला पीसना बहुत आसान हे, फिर चलाना हे, फिर बंद करना हे। अइसे करके अगर आप मन पीसो ना, त बहुत अच्छा से पिसाही आपके जे कलिंदर ह तेहा, अउ ओकर बाद एला हमला छान लेना हे। एकर जूस बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो, अउ संगे संग म पानी के कमी ला हमर शरीर से दूर करथे। अउ जे भी गर्भवती महिला हे, ओमन ला तो ए दिन में एला जरूर लेना चाहिए, अगर गर्मी के मौसम में अगर हवे त, काबर के बहुत ज़्यादा फायदा करथे। अउ ए देखो संगवारी हो, ए करा मैं ह बढ़िया से पीस ले हौं। हमर यहाँ लॉकडाउन होने वाला रहिस ना, त काव्या के पापा पहिली ला के रख ले रहिस हवे, काबर के लइका मन तो पता है आप मन ला, ओमन नहीं समझे कि लॉकडाउन हे, नहीं मिलत हे सब चीज ला, ओमन ला तो चाहिए, मतलब चाहिए वाला रहिथे। त ए करा पीस ले हौं, अउ ओकर बाद मैं ह छान भी ले हौं। त देखव आप मन ह, एकदम नेचुरल कलर जो आहे। ये अगर बाहर में आप मन लुहू ना, त कलर मिला देथे, ओकर से एकदम लाल लाल दिखथे संगवारी हो। त चलो, मैं ह डाल लेथव अउ काव्या बाबू ला दे के आथव। अउ अधिकतर मैं ह जब भी कोई भी चीज़ बनाहूँ ना, मैं पहिली ओला चखथव संगवारी हो, तभे लइका मन ला देथव। अउ बहुत झन मन ह, मैं ह पहिली देख लेथव कि सही हे कि नहीं हे, का हे, लइका मन ह मतलब कइसे करही, पीही कि नहीं या खाही कि नहीं, ओकर बाद ही मैं ह देथव। त ये मोर शुरू से आदत हे, ऐसे ही कोई चीज़ ला मैं लइका मन ला दे से पहिली खुद ही ओला चख लेथव। त चलो, बहुत अच्छा बने हे, मैं चख ले हव, तेकर बाद अब मैं दे देथव लइका मन ला, काबर कि त ए देखो संगवारी हो, संझा के 4:30 हो गे हे अउ मैं ह एकरा आमा ला देखे बर आ हव। छत में डाल दे रिहिस काव्या के पापा, तेन नीचे उतारिस हे अउ ए आमा ह बढ़िया से चटनी के लायक सुखा गे हे। अउ देखव आप मन ह, अउ एकर चटनी के वीडियो आप मन ला अलग से मिलही, त बिल्कुल भी चैनल ला सब्सक्राइब कर ले रहव आप मन ह, अउ वीडियो ला मिस झन करहू। त छोटे से आखिरी क्लिप में लगा दे हव, ये देखो, जो सबो चटनी ला मैं धरे हव। ओकर बाद एमे मैं डालत रहूँ सरसों के तेल तप के। त कइसे लगिस आज के व्लॉग ह, आप मन ह मोला कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। अउ ए चटनी के वीडियो ला देखे बर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। बार बार ये बात ला बोलत हव, काबर कि जल्दी ही वीडियो एकर आने वाला हे। त चलो संगवारी हो, फिर मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। देखो एकर बाद का वीडियो आथे, जैसे कि मैं ह वैसे तो बरी के भी वीडियो बना के रखे हव। त चलो मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।